समाज प्रबोधन कसे प्रकारे किदो, आछे प्रकारे किदो समाज। आछी वातेन चालीची आय। वा, वा, वा। आछी वातेन चालीची आय। बोलीची आय। हा रे। समाज जेर मनके छ, जेर छचाबर आछे, ओर घर भी आछो। वा, वा, वा। जेर विचार आछे, हवने। ओर सर्वी वात आछी रच। वात आछी रच। वा, वा, वा। बराबर छ? शाबास। कारण प्यारे भाइयो, जमानो बदलगो छ। हवने। जमानो बदलगो। बदलगो छ। हवने। आगडीर जमानो छे। छे, छे। आगे हमारे डोकरा बापूर जमानेमा। वा, वा, वा। गोकुळ। हा। 1 रुपयार दिया बयाना तो लाख रुपयार जोडी विये। हा। देना के हो। देना के, देना के। देना के। हा। 1च रुपया बयानामा। हावनी। अब एक एक आप देखरो छु मा। हा। अब देखरो छु। देखरो छी। 5000 भी बयाना दिया था। तरी बयाना फिसक जारो छ। तरी बयाना फिसक जारो छ। फिसक जारो छ। बोलेम बदल पडगो। बोलेम बदल पडगो। कसेन बयाना टिकिये। हा। हा। एक खेत लेरे छ। हा। एक लेरो छ। 50,000 रुपया बयाना देना के छ। हा, हा। तरी बदल रे छ। हावनी। का बदल रे छ? बोलेम बदल पडगो। हानू बदल रे छ करा। हा, हा। बांड पेपर लकले रे छ। हावनी। तरी बदल रे छ। हा। तरी बदल जारे छ। केरे छ भी हो। हा। काई करू मा? हा, हा। 10 लाख ती ढेर तमेन देना को तो। वा, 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 वा। हमार बाई बापड़ी मानरी कोनती। हा, मार छोरा मानरो कोनती। 12 लाख दे दो। हा, मार बोडी झाड पिऊं केरी। हा बा। हा। पछ ओर लार लार। हा। नोटरी लिखाई, नोटरी। हा बा। तरी लोक बदल रे छ। हावनी। नोटरी भी छोड़ दीने। हा, अब काय? 1 एकर रजिस्ट्रेशन करन लेरे छ। जना कन हुबरे देरे छ। ई गत वेरी छ। हा। जमानेम फरक वेगो। जमानेम फरक वेगो, पेनार बोलनेम, आबेर बोलनेम फरक वेगो भिया। बराबर छ। वा, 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 वा। बोलनेम फरक वेगो। हा, हा। कारण हा। हमार डॉक्टर साहेब को। वा। हा, बाप याडीन देख रे कोनी। हा, हा। बाप याडीन देख रे कोनी। पट्टेन देख रे कोनी। कसेन देखिये। कसेन देखिये, हमारी बापू आवडा भरो घर बांधो छ। बांधो छ, वेला कर करन बांधो रे। वेला कर करन बांधो छ। वा, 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 वा। अब येन छचाबर न पोसे तो काई आत्मा किये वा। आत्मा दुखच। हा। हावनी। काई आत्मा दुखिये, हा। और आत्मा काई किये? हा। पण आबेर छचाबर। हा, बदल। आगडी, हा। अब हमार डॉक्टर महाराजन मारो यो और बाप। हा। रिसान धाटो कोनी। हा, हा। जियो पायो कोनी। हा, बद बद चोटे खाल दो। हा बा। अब मारन देखो तम। वो बापेन हमने कोंडल मारो तो मन को तम। बराबर छ। हा। वो सेवा भाया। हा। वो सेवा भाया। बापेर पालन वात कीधो। बापेर लकड़ी हातेम लीधो। सेवा भाया। सेवा भाया। बापेर लकड़ी लीधो। लीधो। हा, गावडी चराय गावडी। गावडी चराय, बापेर काम संभाळन कीधो। वा, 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 वा। बराबर छ। हावनी। अरे वो बाप, हा, हा। 10 एकर जमीन 5 मिनिटेम तमार नामे कर दच। हा। वो बापेन तम पोसो नी। हा। काई अर्थ छ? को तम बरका बरका न महाराज लोक मोकाट फरो। अरे? बराबर, हम फोकट। कोनी मोकाट फरो, तम याडी बापेन पोसो कोन, तम मोकाट फरो। हम काई याडी बापेर सेवा कीदे कोनी काई? हा, कीदे छो। हा। चार चार दाड़े वेगे, एवढी लोकुरच घरेर अनाज खारे, घरकू काई वेरो जो केल मालम। बराबर टिबन लगाना मेले छा। काई टिबन छे, कत लटा वकड़ी जो महाराजनी घर। हमार महाराजनी कमीच पड़े देनी। हा, हा, कमी पड़े देनी। हावा। वदाटो डोकरी मार घर आन रोरी ती तार। काई? मार घर आन रोरी ती। काई केरी? मार बोडीरो सत्यानाश जा। मन मळनेर भांडरीच कस। हानु केज नी। के नी कजबत महाराज। हा। हा, हा, हा। हमार महाराजनी। हा, हा। परबाती उठी। हा, तो सासू ससरेन धोके साई स्वयंपाक करेनी। सासू ससरेन धोके साई स्वयंपाकच करेनी। हा, हा। हांगोळी करेनी, पण सासू ससरेन पहिला धोकच। बराबर छ। हाव, हाव। हा। कना धोकच? कना धोकच? जना ई महाराज घर र जना धोकच। महाराज कती डगरगो तो डोकरी डोकरान महाराजनी घर ठोकच। लफाडी कोनी, ढोलकी वाळेर सोगन खारोच। ढोलकी वाळान काई मारेन बेटो जी काई? मर जाय नी, आपण थोडी गामेर छू। हा। हमार महाराजनी आज छेचा। हा। मारी याडी बाप उठे। उठे। नस हातेम दे दच। बाप रे। हा। देखो याडी सांभळो। महाराज काई डबल आहे नी अभी। काई? दी चार दाड़ेन जीव समाधी लेवाळो छ। हे? म समाधी लेऊ ना, तू काई करेवाळो छ? कुई तरी करिया, हम कदी बाई माई रिया। पण नसेती मुंडो धोल दी। हा, लगेच चाया दे दस। लगेच चाया दे दस। चाया पील दे। हा। पाणी भेळ दस। पाणी भेळ दस। पाणी भेळ दिनी, डोकरी डोकरा हंगोळी किदे। किदे क न किदे? वो रूमेर कवाड लगा, डोकरी डोकरार गची दाबस। काय बोलेची वडा? कोनी महाराज? हा। छ जको वात के दे नी तू। हा। हानू छे। हा। हांगोळी कराई। हा। पिढ्या बसारी न बसारी। बाप रे। हा। बाबा, बाबा, बाबा। तात्ताची बाटी करन घाल दच। सेवा भायार सोगन खान क महाराज। हानू छेचा। हा। हानू छज मार घर। हा, महाराजे घर छ। वळण चावच वळण। वळण चावच। वळण चावच। अब बी महाराजेती महाराजणी पर्र चमकच। हा, पर्र चमकच। लोकूर देखत चमकच, घरेम ले जान खरपणीती महाराज। काय बोलची वडा? कोनी? हानू छेचा। हा, कनाई बाई मनक्याती न रिसाणू। हा, रिसाणूच कोनी। मिठे दाख रेणू। मिठे दाख रेणू। बाई मनक्याती जर मिठे दाख री दे, तो तीन वणा सेवा करचू। या पंची, तार काका गोच पणी मन हिडकी जारी छे, गामेन गोच। आवच कोनी को, आवच कोनी, कळकळ करच। कळकळ करच। खाली प्रेम रकाडो। प्रेम रकाडो। हा, रकाडच। रकाडच। वो बी प्रेम रकाड, तमी रकाडो मासी प्रेम। हा। पण ये रकाडच रे। रकाडच। पण एकच सदेर रच। एकच सदेर छ। ये धोकच। धोकच। तीन तीन वेळा धोकच। तीन तीन वेळा धोकच। पण ये पिलेन वंदून ठोकच। पण एवढी पुरो गाम निर्व्यसन छी महाराज। काई? एवढी लोक पियेज नी कच। पियेज नी। मन एक भिया केरो तो वाटे। काई केरो तो? आतेर लोक पिये नी क लागो। हा, हा। पुरो तंटा मुक्तीच क लागो एवढी। बराबर छ। आतेर लोक पिये नी, आतेर पुरो गाम माळकरीच कच। पुरो गाम माळकरीच। आतेर छोरा माळकरी, छोरी माळकरी, आतेर भिया माळकरी, याडी माळकरी, पुरे लोक माळकरीच। हा, हा, हा। अन आतेर कतरी कतराई माळकरीच केरे ते मन। काई? कतरी कतरा कशेन री? अरे येज लाईनी तो वंदून कत मळच रे। होई, वात बराबर छ। हा। अन निर्व्यसनी रेर गरज छ। हा, निर्व्यसनी रो। हा। रो। पुडी न खाणो। खाय देनी। हा? पुडी न खाणो। पुडी न खाणो, पुडी ऊपर लखन काई छ? हा। पुडी खाल्यानं कॅन्सर होते। तरी लोक खाते इंटरेस्ट। खाय देनी महाराज। हा। खायर वस्तू कंपनी बंद करावचो काय तम? हा। तू नु डॉक्टर साहेब वळण। काई? अब तम नानक्यापणे तम पोलिओर इंजेक्शन मारे कोणती काय? कशा? कारण भजन कसा? जुने जमानेरी मन। जुने जमानेरी मन याद। कारण भजन कसा? हा। जुने जमानेरी मन याद यारीच। Hello, hello. कारण? हा। काय हो? Hello, hello. यार, साऊंड दे थोडा। साऊंड दे, हा। Hello, hello, hello. Hello. कारण जुने जमानेर याद आरीच। वा, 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 वा। कलीन देखन रोवणी आवच। रोवणी आरीच। हा। हा भिया। हा। आगडी छचापरू सगाई कोण किदे? दादी, दादा, याडी, बाप। दादी दादा करिया, छोरा मानगो। पसंत कर लीधो। लाडलार बाप सगाई करियायो। छोरा पसंत कर लीधो, कसी रे न? हा। पसंत कर लीधो। पसंत कर लीधो। छोरा। छोरा। ओर लार लार। ओर लार लार। हा, भेनोई गो। साळा भेनोई गे। हा, छोरी पसंत भेनोई करिया तो साळो कर लाव। कर लाव। वा, वा, जुने जमाने। जुने जमानेर। अब। अब। अब हानू छे। अब हानू छे। छोरा। छोरा। भेनोईन ले जारो कोनी, अब तांडे मायर सोबतीन ले जारो। हा। तांडे मायर? सोबतीन ले जाव। ले जारो तो ले जारो। लेगो तो लेगो। वस्तो चोटा सोबत ले जारो। हा। हा बा। लोकूर कपडा पेरलेन, लोकूर गाडी मांगलेन, हातेप घडी बांधलेन। हा। अन जावच। पूरा लोकूर घर घालेन। हाँ, छोकरी देखने को अकेला जाऊंगा, हीरो होंडा मांग के ले जाऊंगा, वहाँ जाके पोहे खाऊंगा, छोकरी का नंबर मैं लाऊंगा, मिस कॉल पर बात करूंगा कच। हा। हा। ई गत वेरी छ। चले जाय। चले जाय। हा, सासू ससरे घर। सासू ससरे घर। चले जाय। चले जाय। छोरीन देख लिए। छोरीन देख लिए। छोरी पसंद आव जाय। छोरी पसंद आव जाय। देख उंदूर कालेबाजी आव। हा। देखनी दिमाग लगाव जको। देख दिमाग लगाव जको। छोरी जर पसंद आवगी। छोरी जर पसंद आवगी। लगे ससरेर नंबर। लगे ससरेर नंबर। दीद दाड पाच पडे दच। हा। लगावच फोन। किया ना? ससरेन। हा। कच। कच। हॅलो। हॅलो। बोलो। जमाई। क जमाई। मामा। हा। काई चालरोच? काय छे? किम गेत? आता गोतो। तब्येत? एक नंबर। छान छो? मस्त, मस्त। सारी परिवार? एक नंबर छ जमाई। मामा। आव। थोडा मार मामीन दोन। दुचुई दे थाळी वजारीच। बोल। हॅलो। बोल। मामी। मामी। ठीक छो का? हा, ठीक छु। काई चाल रो बस? काई छे जमाई। काई का मामी? हा, का? ढीलो बोल री छी का? गोडा भारी दुख रे। मामी, हा? तू टेन्शनच लेर छे। मतच ले मामी। हा। हा, काय? मार जर वाया वेगो। वेगो। काय करे जमाई? तार कटोरीच बदला लागू चुकला। काय घरे माईर कटोरी घालायची काय जमाई? मामीन बोले क न बोले? बोले क न बोले? हॅलो। हा। नितेश। हा, क। काई चाल रो? काय छे बेनोय? कसे काय रे? मजाम छु नी। टेन्थेर पेपर? दे आयो छु। कतरा टक्के आये? केन मालम, म भेसी चरारो छु। केन मालम कच। हा। छचाबर हुशार मनक्या दाड़ी। हा। क्लासेन जावो। हा, हुशार छ रे। कतरा टक्के जवळ पड जको कच भिया। हाव ने। हानू छेई। अजी फोन जाय। अजी फोन जाय। कच। हा। शीला। काई चाल रो छ? काय छे, आज ढोलकी वजारीच। तार बाप कच छ? भार छ। तार याडी? भार। नितेश? वही भार छ। वही भार छ? हाव। तार बाई कच छ? हम दोई चुले रूमेम बेठी छा। तार बाई तरी? आल, ढोलकी वजा पस पण बोल। हॅलो। हॅलो। काई करी छी? काई छे, बेठी छा। हा। चपाती करी छा। चपाती? हा। काई बणा रे? चपाती। चपाती सोबत? हा। शिरा? तोन काई करेर छ, हम काई खाया। हा, काई वेगो? हा? काई वेगो? माथो दुखरो। गोळी दे बरं काय? मोबाईल माईन दे मेली काय घेतला? ये गतिवारीचा। हा। जुन्या जमानेरी माना। करण भजन को। हा। करण भजन को। वा। आगडी छचापर वाया कना करते ते डॉक्टर बापू। हा। वाया कना करते ते। हानू मुछे वजना। कना? देख दादारी मुछे। हा बा। वर मुछे देखो तो मग झोकाव हिचलू वाटलं। बराबर छ। हा। हानू मुछे आवा। जना वाया करावा। जना वाया कर। हा। एक छोरा। आप तो भूरी भूरे भी आया दे रे कोण दिन वाया। एक छोरा ओर बापेन करो। हा। बा। बा। वो मिथुनेर वाया वेगो। ओर छिचार वेगे। ओर छिचार वेगे। मन वाया करा दे। मार वाया कना करेची? करीम बेटा, 2-3 वरस थांब। हा। हा। ई गत वेरी छ। वा। मुंडेती वाया मांगरे छ। हा। कमाई करे नान छेई छ। छेनी। बापेर जायदाद कना खपावा केरे छ। वा, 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 वा। हा बा। हा, बाप वेला वेला ती कमाव छ। देख रे ता भा। हा। हमार ट्रॅक्टर वेती। हा। म खेतेम गो। गो। जत देखच। हा। वो तो सीसी सीसी छ। ई गत वेरीच भिया। वा, वा, वा। हा। हा। 16 वर्षेरो छोरा वाया मांगच। हा, हा। न किदे वाया तो बापेती लढच। बापेन कुटच। हा। जुने जमानेरी माना। और काय मूड बराबर छे काय? के? ढोलकी। मस्त वजारो छु। हा। आता जातरी ढोलकी वजारो छु, घर लढाई वेगी तो मार बाईन कतरा कुटच भाऊ। मन वाटच काई बाई ती लढाई करी आयच को। कोनी कोनी, रिसारो छु 6 महिना आगेच। हाय? अरे बाई मन क्या दिन रिसाणो। काय? म रिसागो तो मारा 6 महिना। 6 महिना? 6 महिना रिसाय मासी म। कसे? मार घरेम लढाई वेगी, मार घरेरी वाते कू काय आता? छी आवडा कोण रिसावस कसे? रिसाय म। हा। रिसाय। रिसाय। रिसाय तो 6 महिना रिसाय। 6 महिना रिसाय। अन मारो बाई मन क्या सासरवाडीन झल्लेगे। हा। झल्लेगे तो झल्लेगे। झल्लेगे, झल्लेगे। वा, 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 वा। ई हमार गामेर कारभारी छी, महाराज छी, मार काका छ। हा। हा, इदे महाराजेन फोन आई। फोन आई। महाराजेन की। की। मार सासू। तार सासू। जमाई। जमाई। हा, महाराज। महाराज। मार जमाईन कुई करो। मार जमाईन कुई करो। काई करो, मन आन लाव कला। मन आन लाव। हा। हा। हा, की। की। अब चलेगे हम हरिकेती। हा, चलेगे हरिकेती। चलेगे, चलेगे, मार सासू मन देखन जळ कुकडी न्या चाल। काई? हलर झुलर, हलर झुलर। कना शिकायू जळ कुकडी चाल? अब शिकायू। हा बा, जमाई आवाज ना। हा, काय नानक्या चाल काय? सासूरो काय मामूली प्रेम रच काय? माथे पदर लेल्यान चली आव। हा, माथे पदर लेन। हा, चली आव। हा। हा, बाज नाक दिनी। बाज नाक दिनी। हम हात टांगे धोल दे, वो बाजे बेसगे। बाजे बेसगे। बेसगे तो बेसगे। बेसगे तो बेसगे। मार सासू केरी मन। तार सासू केरी। जमाई। जमाई। तम काई खावचो कला? तम काई खावचो? हा, काई पोळी खावचो, लाडू खावचो, जिलेबी खावचो, खिचडी खावचो, काई खावचो को, को कला? काई खावचो को, को। पडेन को। हा। म चकच खान हारगो मामी मको। हा बा। आका देश फरन खारे चाली आपणे। बराबर छ। हा, सेज खालदो मामी मको। हा। मन नवीन आयटम खाऊ वाटरो मको मन। काई? हलवा खाऊ छु मको। हलवा म्हणजे? हलवा। हा बा। हलवा। हलवा खाऊ छु को। वदाड वेमेली ती मार सासून सर्दी। काई? हा, बराबर छ। वदाड वेमेली मार सासून सर्दी। पाणी भिजा भिजान देगी उन सर्दी। आ वो हलवा घोटरी। हलवा घोटरी। चुले पर हलवा घोटरी, लकड़ी चुले। चुले, लकड़ी चुले हलवा घोटरी। उ धुवाड़ो, उ जुजु, जुजु, व जुजु, व जु मार सासूर पातळो सड़क आता हानू कर। भगवान, ई हलवा कुणसो बणारीच मको आज। हा। हा, उ पातळो आव। हावा। मार सासू ऊपर खेच। ऊपर खेच। हलवा घोट। हलवा घोट। भगवानेर केळो धुवाड़ा जादा वेणो न हलवा छिकणी आणो एकच वेगो। एकच वेगो। आतरा पडो हलवा मा। हावा। काय सासूच भाऊ। पडो जसी। पडो जसी। देखच लीधो नाना। देखच लीधो। ढोलकी वाळे सोगन खान केरो छु म। हा। मन काय मारे लारची काय? देखच लीधो। देखच लीधो। आसो दिटो। आसो दिटो। ये तीनीन को कोनी म। केना? ये तीनीन। ये महाराजेन, येन, येन। हा, तीनीन कोनी को। मार सासू हलवा घोट नाकी। हलवा घोट नाकी। थाळीम घाल दिनी। थाळीम घाल दिनी। जमाई। जमाई। लाव पामणेन हलवा खाव क लागो। लाव पामणेन हलवा खाव। मामी। मामी। तार घरेरी एंड्रील पिली मको, म हलवा खाऊ नी मको। म देख लीधो नी हलवाम काई पडो जको। बराबर छ। हा, इदी तिन्ही आज मको मार सोबत। हा। येनून तिन्हीन हलवा घाल मको। बराबर। तीन तीन थाळी चाटन खादे जेंदूर सध्या। हालू जैर भिया करण सौभाग्यवती कांताबाई वामन चव्हाण, औंढा नागनाथ हमारे भेने सामती 101 रुपया सप्रेम भेट, भेटीरे बदल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा वा। याडियो, तमारो मन लागे दो। हा, कत्ता? हा। हरी नामेम लागे दो। वा, वा, वा। तमारो मन लागे दो सेवाभार नामेर माई। हा, आचे तमार, हा? कामे मा। का केरो छु? वा, वा। आपणो मन घणो बदलस। हा, वा। आपणो, हा, मन बदलस कतरी भारी, एक दने मा, हा, 3010 भारी मन बदलस। वा, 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 वा। म कोनी केरो। हा। शास्त्र केरीच। शास्त्र केरीच। 3000, हा, 10 भारी बदलच। वा, वा, वा। पण मनेन लगाव छ कत? कत? मनेन स्थिर कत मळच? वा, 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 वा। हमार डॉक्टर साहेब सुंदर असो कार्यक्रम कीधो। शाबास। मनेन टिकार भी है। हा। आधी मन घ्यावा हाती। मग पूजावे गणपती। हा। हा। मन हा इंद्राचा राजा। हावा। हा। हावा। मन इंद्रेरो राजा भिया। वा, वा। अन भावेती पूजा करू लागच। हा। निका उ मन। हा, लागेनी जागा। हाते माईनी। वा, वा, वा। कारण, हा, ओन के, हा। मारो मन लागेनी सेवालाले बिना मारो। मारो मन लागेनी सेवालाले बिना। सेवालाले बिना मारो। कारण हाव। हा, धोळी धोळी गावडी कुण चरायोय। शाबास। गावडी चरेनी मारे साधुरे बिना। वा, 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 वा। मारो मन लागेनी। सेवालाले बिना। सेवालाले बिना। जोरे महाराज आंग। हा। देरेच देद। लानी मांदा फरफुरान। डिजले मत आते। अनिल रमेश राठोड, हमारे ओ बापू सामती 101 रुपया सप्रेम भेट, भेटीरे बद्दल धन्यवाद। वाह। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। कशान बोलरो छु? वाह। आज सेवा भायार नामेम जा। हवा जावा। मन स्थिर रच। हवा। रामराव बापूर मनेम जा। हा, हा, मन धीर रच। वत मनेन लगा। ईश्वर बापूर मनेम जावा। ईश्वर सिंग बापू रे। हा, हा, त। वत मनेन लगा। वा, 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 जरूर मन कामेम आवच। मनेम कामेम आवच। वा, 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 वा। पण भिया, हा, हा। वजी काई रा? हा। मोरेरो जीवना कुण बचायो रे। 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 कारण सेवालाल बापूर बचन छ। छ, छ, छ। भिया, हा। सेवा भाया, हा। ऊपर मनेन लगा। हा। मन तो आपणो वत जाईनी। हा, हा। हा, एक एक बाई भळ जाय गोकुळ। हा, हा। एक एक बाईर मन आतच आतेरी ठीक छ बिचारी। आतेरी ठीकच का तू? इमानदारती एक बी बोलरी कोनती हो। कोनी, कोनी, शांत बेटी छो। भक्ती आची चुंदरी। हा, एक नंबर, एक नंबर। एक नंबर भक्ती छ। हमार साम तो महाराज भजन बोलूच करेल, वो टोटा घोटूच करेल। नी पंछी। हा, पंछी छे। पंछी छे याद। हा। नियमन झडपे पकडता। बराबर छे। हा, किये? हा, महाराज भजन बोलूच करिये। बोलूच करिये। वो मंदाम बेसाय। हा। नी पंछी। नी पंछी। वो सिलार बोडी छक मांदी। सिलार। वनज नंदाणू ए, वन नंदाणू कालवर घरसाम गीती, काई बाटी करी को। का? बाटी छक या डबल रोटी वन नंदाणो। हा। मार सरीक रदीव तो तिनेर तेरा करन मोकळ छकळ। हा। घाल दिनी लोकूर घरेम लुडीन मोकळ छकळ। बराबर छ। पण एवढी छे, एवढी एक नंबर छे। एवढी एक नंबर छ। मस्त बेटीच मारी याडी भेने छक। ती टोकणो बी माथे पर येत उंदुरे। हा, बाबा, बाबा, कवडाई वजन रे। वाटेर ऊपर भळ जात। हा। या। हा। निर्मला। तार मालक कळ डाकणा लाये। हा, हा। हमार घेतला तो काई कामेरो छे। मालकेन घेतला कज हमार साम। हा? हमार तेलंगाना छु। बराबर छ। हमार साम माणूस रच। हावा। हाव। कतराई वजन वे जात। हा, हा, तरी। हा। वाते सरेनी उंदुरी। आणि एकान तांडे वात वे जात। हा। डॉक्टर बापू। हा। एकान तांडे वात वे जात। हा, हा। वो वात दाब्यावाळी छे। हा, हा। केरी एक वात हुई। हा। आणि वो कच। हा। अंशाबाई। हा, हा। एक वात छ। केनी मत का? याडी केनीच मत केस। तोन जर की तू। हा, तोनच केरी छु। तोन सेवा भायार सोगन। हा। तोनच केरी छु। तोनच केरी छु। हानूच केव करत अन सारी तांडोच केदच। सारी तांडो लुडी घालदच। हा। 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 कारण वसंत बंसी राठोड हमारे बापू सामती 51 रुपया सप्रेम भेट और साथोसाथ बापूराव लालू जाधव, राहणार वगरवाडी तांडा, वो बापू सामती 101 रुपया सप्रेम भेट, भेटीरे बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण ई गत वेरीच रे भिया। वा, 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 वा। हा। ई काई छ? आयना लाय कोनी? बाळेराज का? बाळेराज धर्मा राठोड, ओ बापू सामती 51। तातेराव भावराव पवार। कडूती लगन। हमारे बापू सामती 51। सुदाम बाबा राठोड, ओ बापू सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, भेटीरे बद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा। कारण, हा, हमारो सुंदर डॉक्टर साहेब भजन बोलो। बोलो, बोलो। सामका नी आवाग जाओ, सामका नी आ। छ, छ, सामका नी आवागो। बराबर छ। सामका देवी रे। हा। हा, वो भक्तन रे दत्तात्रेय। बराबर छ। ओर झेणी बोली, झेणी। ओर झेणी बोली। हा, झर, ओर झेणी। झेणी। दत्त, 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 दत्त बोलो ओर झेणी। दत्त, दत्त, दत्त बोली। सामका याडीर झेणी। हा। हा, आपण झेणी बोलच आब। काई? ये याडी जर जामण हालाई तो झेणी बोलच। बराबर छ। झर्रक झू। झर्रक झू। झर्रक झू। झर्रक झू। हा, 12नो चुरी आई 13नो चू। हा। ये माईर जामण केन केन दू, वरलीन दू क मार परलीन दू, जान वगारानच परा दू कच। बराबर छ। हा। एकेकी बाई देव धोकेन जाव छ। हा। देव धोकेन तार मासी बी गी ती नी। बापू। हा। मार मासी। तार मासी मावरेन गी। मावरेन गी मासी। तार मासी न तार मासा गी। हा, खरंच वात छ। खरंच छ। खरंच वात छ। छ जकोच का छ? हाव नी। हा। युट्यूब साक्षच मन झडपायची घर तू मन दकारो अंदाज तारो। तार मासी परले गामेम छ। हा, अच्छा, अच्छा। हा। बलान झडपच। न बला दे चाल जाय। हा। हा ब। हा, क। क। हा, गी। गी। देव देव सर्वी दत्तात्रेयन गी। गी। गी तो गी। दत्तान धोके आयर। गचप घरेन आयर। गचप घर आयर। हा, वो दत्तार फोटो घर लाई। दत्तार फोटो घर लिया। अब लाई तो लाई। लाई तो लाई। फोटो कन फोटो मेल दर। फोटो कन फोटो मेल र। हानू कोनी किदी। कु किदी? एक पाली चावळ लीदी, पिढिया मेली, वो पाली भरे चावळ दत्तार फोटो मेली। हा। आंघोळी कर लीदी। वाह। अन छुटे लटा छोड लीदी। हा। वो दत्तार फोटून मुळांग लेले ताणी खेलेन भिडी। हा, हा। अन खेली असो। खेली कसो? लिंबू, लिंबू, लिंबू क लागो। अब लिंबू के बारी? मार मासा वचकडो 3 हात उच। तार मासा नावडे नी। धाटोगो। धाटोगो। आत्रा लिंबू तोडो। आत्रा लिंबू तोडो। अन मार मासीर खोळेम ठणा नाको। तार मासीर खोळेम ठणा नाको। आत्रा ती भगाई कोनी। आत्रा ती भगाई कोनी। वजे घेर पाडी। वजे घेर पाडी। अन की? की? अगरबत्ती, अगरबत्ती, अगरबत्ती क ला। अब अगरबत्ती के पारी? आया, वो फोटो कन 15 दाड़े ती लागन वला मेली जको उदबत्ती लान मार मासा काढ दिनो। बाप रे बाप क लागो। हा, हा, हा। मावळेन कना जाया। हा। घर बेटू दत्ता आवगोच। गाड दिनो। तार मासा डेरिंग दिलान गाड आगो। वतरा ती भगाले रे। वतरा ती भगाले रे। पण आसो ढोलकी वाळे सरीकेर पेटेम दुखरो। पेटेम दुखरो। वो बाट कडान आयो। हा बा। काई कणीर छ, काई बादा छ, काई भारेर छ, काई जीवेर छ, कडायन आयो। बराबर छ। वोन के देर रे। वोन के देर रे। बेटा, तार पेटेम दुखरो छ। हा। आते ती औरंगाबादेर मोटे दवाखानेम जो। जो। ऑपरेशन कराल, काई छ जको आचो कराल। वाह। हानू कोनी की। हानू कोनी की। मारेर संधंदो कीदी। हा, कीदी। अन की। तिसरा घेर ना की। अन की। हा। तारो दुखरो रे बेटा, म काई करू रे कुंडा। केन केरी? वो ढोलकी वाळेन। हा। केरी। तारो दुखरो रे कुंडा। हा, म काई करू रे बेटा क ला। हा। हनु के के मा। के के मा। हा, चिमटे रोडे पर चणा सुका मेली। चिमटे रोडे पर चणा सुका मेली। अन हमार साम रच भेसी ज्यादा। हमार साम रच भेसी। देख, हमार बापून मालम डॉक्टर साहेब है। हा, डॉक्टर साहेब खूब भारी आमेलो हमार। हा, भेसी रच हमार साम ज्यादा। हा, ज्यादा भेसी रच। वो भेसी माय खांडे मायरो हाल्या, बांडो सो हाल्या, परती चलो आरो चणा। बांडो सो हाल्या, परती भोत चलो आरो। अब मार मासी जर डायरेक्ट हाल्या आरोच कुतो माटी झडपच क लागो। माटी झडपच न, आय जको भक्त काई किया क लागो। हा, हा, माटी काई खरो करे नी क लागो। हा। येन पडदे पडदे माईन कु क लागो। मारी चौथा घेर। अन की? हा। हल्या, हल्या, चणा, चणा, चणा क लागो। अरे बाप रे क लागो, देव कनाती चणा खायला वो हात्या क लागो। कोण केरो? मार मासा। हा। आत्रा चणा वटायो। आत्रा चणा वटायो। हा, मार मासीर खोळेम ठला जाय, घुगरी मुगरी रांग खाले क लागो जाय सा। हा। चणा ठला नाको। हा, मार मासी माटी चणा खरावच क लागो। चणा खरावच। वजे घेर पाडी। हा। वजे कोणा की। वजे कोणा की। अन केरी। केरी। की म देखरोची झोलिया, चणा खागो रे हालिया। ई गत वेरी छ। हावे। हा। हावनी। सेवा भाया। हा। राम राम बापू। वा, वा, वा। बुजो कोनी। खेलो कोनी। खेलो कोनी। हा। वो संत छेई चा। हा, हा, आप तो मसाई आई तो खेल रे छा। काई? खेते मसाई बेसार नाके तो खेलेन भिड जा रे। बराबर छ। हा। कारण याडी बापेर ऊपर सरदार है दो। हा। बाल बच्चान केरो छु। हा। याडी बाप देवी देवता छ। हा, देवी देवता छ। हा, उंदूर दीपक। हा। याडीर दीपक। बापेर दीपक। बापेर दीपक। आतच तीरथ धाम। आतच काशी प्रयाग। वा, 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 वा। हा, केदनी। हा। एर बाप केरो तो। केरो। बेटा। बेटा। म आपकान जाऊं छु रे बालाजी, से लोक शिवरात्री जारे छ। हा, एर बाप केरो तो। हा। हा। ई के दिनो। हा। बा। बा। तार बोडी नवस कर बेटे के लागो। बकरा काटेर छ। ई गत वेरी छ। हे। एमा सोंग डगर भक्ती वेरी। हा। याडी बाप तो देव छ। हा, हा। याडी बाप देव छ। हा। कारण मार भजन छ। याडी छ देवी रे। हा। बाबा छ देवा। बाबा। दूधो रे काढो भिया, तमारो भाव काढा रे। घरे माता रे, घरे माता रे, घरे माता रे, घरे माता रे। ए याडी छ देवी रे, हा बाबा छ देवा। दूधो रे काढो भिया, हा तमारो भाव काढा रे। घरे माता रे, घरे माता रे, घरे माता रे, घरे माता रे। आप ढोलकी आळर नींद जागीस। हाव। बापू, तू साथ दिस तो मार भजन विये। हाव। हा बा। दच साधु। बाई माईर माते माईती काणा। हा। हा। मारी विये तो जाय दे। 1.5 घंटा काणा। सवार बाटी घालून न काढू छु म तो, हाई मत खो। हा। फोन करू छु मा। कोनी? हा। आरोज नाच घरपणी बेगारी ती गजो। कशा? सोया काढेर छ केरी ती। हा। ई मानो कोनी जुटी रे। घरपणी ती मारी। हा, वेगो भिया। हा। तार पाली भरागी बेगा। कारण, प्यारे भाइयो, बोले बोलेरे माई शब्द रा शब्द वेगे गे। तम मार माय बाप, वाईट शब्द विये मार, मार गुण दोष समजो, आतरा बोलन। जाओ हरिवाड़े ना। एक बड़ा समाज। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।